के हो गया था जी अमित की माँ का? के बतावां जी, बीमार चाल्या करदी। कैंसर बता दिया था डॉक्टरां नै। इलाज भी बहुत कराया, इसी कोई जगह नहीं छोड़ी जड़ै नहीं दिखाई हो। सब ऊपर आले की माया है जी, उसकी मर्जी के आगे इंसान की कित चाली है। हाँ जी, जो होया सो होया। इब तो रोटी टुक आली घणी दिक्कत आ रही है, और मैं तो नू कहूँ हूँ, अमित का जै रिश्ता हो जा ना, तो हम जल्दी ब्याह कर ल्यां। कोई दिक्कत ना है जी। हाँ तो सालू बेटी? हाँ, हाँ जी, स्याणी बुलाओ ना सालू नै। हाँ। और बेटा, नौकरी कड़ै चल रही है? जी, जम्मू सै। फिर तो कई ए दिन में आणा होता होगा। हाँ, नू है, महीना भर में लाग जाए चक्कर। चलो, नौकरी भी करणी जरूरी है। वा तो है जी, नौकरी तो करणी ही पड़ेगी। इब नू सोच रहे हाँ कि इसकी दिल्ली बदली करवा द्यां। नू है, रोज का फिर रेल ते आणा जाणा हो जाएगा इसका। हाँ, बढ़िया है जी। ल्यो जी, चाय ल्यो। तो या है जी अपणी बेटी सालू। अच्छा। कितनी पढ़ रही है? एमए। पढ़ाई में तो जी बेटी बहुत होशियार है। इब एमए करके अर सरकारी नौकरी की तैयारी कर रही सै, के बेरा बात बण जाएगी। नू है जी, मेहनत करेगी तो भगवान सुनाएगा। अच्छा, आपका एक लड़का भी तो था? हाँ, हाँ, राज सै ना, आज उसका पेपर सै जी। कब से आओगा छोरा? बस आण आला ही सै। बस ये आण आला है, चल। राम राम। राम राम जी। ल्यो, यो सै जी राज। और बेटा, ठीक सो? हाँ जी, बढ़िया। हाँ बेटा, क्या के पेपर चल रहे हैं? जी, बीएससी फाइनल का आज आखिरी पेपर था। अच्छा, बोहरा साहब, दोनों बालक पढ़ाई में बढ़िया चाले दिखे हैं। हाँ जी, वो बड़े बूढ़े न्यू कहा करते, शिक्षा तै बड़ा कोई धन है कोन्या, अर हमने तो सारा ध्यान इन बालकां की पढ़ाई में लगा रख्या सै, अर फिर ये चाल भी बढ़िया रहे पढ़ाई में। हाँ जी, बहुत बढ़िया। जिसे आप सो ना, उसे बढ़िया आपके विचार हैं। तो बताओ जी फिर, के समझ में आया आपके? सालू बेटी पसंद आई कि नहीं? देखो जी, खूब बढ़िया, अपन तो पसंद आई है। बेटा अमित, बता। छोरा थोड़ा शर्मीला ज्यादा है जी। कोई बात ना जी, घरां जाके फोन करके बता दियो, के तगाजा है? तगाजा आपका नहीं जी, तगाजा तो मेरा है, मैंने आप तै पहले ही बताई थी। वा बात तो ठीक है जी, जो फैसला लियो बोल बतला के लियो। जी फैसला, फैसला तो हमने ले लिया। हम तो साफ सुथरी कहणी आदमी हाँ, हमने घुमा फिराई आली बात कोनी आंदी जी। हाँ तो फिर? फिर के, सालू बेटी म्हारै पसंद सै, करो कन्यादान की तैयारी। चलो, यो तो बढ़िया हो गया चौधरी साहब। इब कोई खास बात हो तो बताओ। कोई ज्यादा खास बात तो है कोनी जी, बाकी एक शर्त है मेरी। शर्त? किसी शर्त चौधरी साहब? शर्त तो या है जी, ब्याह करूंगा जल्दी, और नू मान लो महीना भीतरे फेरे फिरवा दूंगा। इब या शर्त थमनै मंजूर है कि नहीं? महीने भीतर जी? हाँ, और कोई डिमांड कोनी जी म्हारी, ना कोई लेण देण की बात। मैं तो नू चाहूँ हूँ तावळी ही सालू बेटी के हाथ की रोटी खा लूं। ठीक सै जी, फिर करो तैयारी, कन्यादान महीने भीतर हो जाएगा। अरे सुणै है के? हाँ। कित गई, उरै नै आ। के कहते, बताओ। वो कृष्ण हर के कौन आ रहा है? के हो गया? बेरा ना, गाड़ी खड़ी थी, दुकान वाला तै पूछी, वो भी नू बोल्या कि भाई बिस्कुट नमकीन गई सै। अच्छा, फिर वे शालू नै देखण ही आ रहे होंगे। शालू नै देखण आ रहे हैं? तन्नै कुकर बेरा? और पाणी लेण नहीं गई थी, लुगाई जिक्रा कर रही थी, अनीता नै बताई होगी। अरे, सारे गाम तै उसनै बता दी, अर सागी भाई नै भूल गया, इब ताईं ना बताई सै। कोई बात ना जी, बता देंगे। अरे इब्बे कौन सा पक्का हो गया? अर तो उसनै पहले बताणी चाहिए थी मेरे तै तो। कोई ना, वो छोटा है आप तै, इसा ही दिमाग सै उसमें। पहला बताई चाहे पाछै बताई, के फर्क पड़ै है? भागवान, बात छोटे बड़े की कोनी, बात सै घमंड की। बोरे का हो रहा है रुपया का घमंड। फिर आप क्यों चिंता करण लाग रहे हो? टाइम आण पे सब कुछ सही हो जाएगा। चिंता भी ना करे। अरे भतीजी का ब्याह अर भाई नै बेरा भी कोनी, गाम के थूकेगा तड़के। उन्होंने कहे चिंता मन्या करे। फिर नू खून फूके तै ठीक हो जाएगा सब कुछ? बात तो तेरी भी ठीक सै। भाई, न्यू कर, सब क्यां नै छोड़ के अर अपनी तैयारी कै लाग जा। चौधरी साहब जल्दी जल्दी ब्याह करण की कहवै है। तो कर लूंगा बाबू, पहले डेट तो फिक्स होण दे ब्याह की। अरे हाँ, पहले पंडित जी धोरै चालांगे, ब्याह बेले करवाणा है, तो ब्याह सधेगा जब बत के हम तैयारी करांगे आगे की। मैं न्यू कहूँ थी जी, एक बार थारे भाई तै ही बात कर ल्यो। क्यों, के बात करणी है उसतै? आपका भाई सै जी, अर ब्याह होण में तो आपका परिवार ही दिख्या करै। माँ, जब उननै म्हारी जरूरत कोनी, तो हम क्यों चक्कर काटते हांडां? अरे तन्नै ना बेरा, भाई चाहे किसा ए भी हो, सुख दुख में साथ बिठाणा होया करै, अर भाईचारे बिना हर खुशी अधूरी हो सै। कुछ अधूरा ना सै, आजकल सब किमे पीसां तै हो जा सै। अर तू देखिए, मेरी बेटी का किसा ब्याह करूंगा। मैं तो जी बताऊं थी। बता ली ना, जा इब तू किमे पैसे ल्या दे अर वा गाड़ी की चाबी ल्या दे। राज, चल भाई, पंडित जी धोरै चालां, पहले गाड़ी काढ। चलो। हाँ। अमित, बैठ बेटा। हाँ बाबू। बेटा, मैं नू कहूँ था, तेरै सालू पसंद तो है ना? क्यों, के होया बाबू? बेटा, नू है, मैं नू सोची, मखा कदे उड़ै नू ए हाँ भर लियो छोरा नै, अर पसंद ना हो, कदे भीतर भीतर घुट जा। ना ना बाबू, जो आपका फैसला है ना, वो मन्नै मंजूर है। चलो ठीक सै बेटा, मेरै तो नू हो रही थी, कदे उड़ै गलत हाँ भर दी हो मन्नै। मेरे मामले में तो कती टेंशन मत लियो बाबू। ठीक सै बेटा। फोन आ गया, चौधरी साहब का है। राम राम चौधरी साहब। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो ब्याह की तारीख लिकड़वाई थी, तो एक 5 तारीख लिकड़ी है, 11 अर एक 18। अच्छा। आप बता दो कौन सी फाइनल करां? नू है जी, 5 का ही फाइनल कर दो। मन्नै कही थी ना, जितना तावळ निपट जा ना, उतना ही बढ़िया है। 5 तारीख में चौधरी साहब, 20 ए दिन रह गए। हाँ, तो बढ़िया है सै, आपकै तो कोई दिक्कत नहीं है चौधरी साहब? ना ना, कोई दिक्कत ना सै, सारी तैयारी पक्की है अपणी। चलो, करो फिर फाइनल। ठीक सै चौधरी साहब। वो मैं न्यू कहूँ था, न्यू और बता देते, बरात में कितने बराती आवैंगे? बराती तो जी ज्यादा ज्यादा 80-85 हो जाएंगे। तो फिर 100 मान ल्यूं? 100 तै कम आवेंगे जी। चलो कोई ना, फिर भी 100 का एस्टिमेट तो बना के चालणा है। ठीक सै जी, जिसी आपकी मर्जी। अच्छा जी, राम राम। राम राम जी। ले भाई अमित, 5 तारीख का फाइनल हो गया ब्याह। ठीक सै बाबू, कोई दिक्कत ना है। ठीक सै, नू है फिर बेटा, तन्नै जाणा भी तो है ड्यूटी पे। हाँ बाबू, नू सै 2-4 दिन का रेस्ट मिल जाएगा ब्याह पाछै। हाँ ठीक सै बेटा, तो कर फिर तैयारी, नू है महीना भीतरे ब्याह हो गया तो। ठीक सै बाबू, बना लो लिस्ट सारे कामां की। चलो ठीक सै बेटा। ठीक। कर तैयारी, हैं? ओके। ठीक। हाँ भाई, क्या है किशन, बड़ी भागदौड़ मचा रखी है। दादा, भागदौड़ तो होएगी, छोरी का ब्याह ना आ रहा सै। हाँ भाई नरसिंह, सही बात सै क्या? हाँ, सही बात सै, सालू का ब्याह सै। हाँ भाई, कै तारीख का है? वो दादा, इसतै के बूझो हो, मैं बताऊं, 5 तारीख का सै। हाँ भाई, 5 तारीख का तो थोड़ा ही दिन है, कृष्ण नै कोनी बताई तेरै ताईं? ना ना, इसी किमे बात कोनी थी। दादा, इसतै कौन बतावै सै? कृष्ण के साथ इसकी बोल चाल कोनी। फिर भी भाई, सगा भाई है, इन बातां का तो बेरा ही होणा चाहिए। दादा, के जिक्र करां हां, हर घर की कहाणी हो रही है तो। दिमाग खराब करके धर दिया। के हो गया? होण में कसर भी रह रही सै किमे? किमे होया भी होगा। रिश्ता पक्का कर दिया अर ब्याह भी कढ़वा लिया। अच्छा जी, रिश्ता पक्का भी कर दिया? अगले महीने की 5 तारीख का ब्याह सै। अच्छा जी। देख क्यूकर कहै है अच्छा जी, जणू तन्नै तो किमे बेरा ए ना। ना जी, मन्नै सच्ची में ना बेरा था। इब बेरा लग गया, इब के उनका पुंजड़ पाड़ देगी तू? क्यों अपना दिमाग खराब कर रहे हो जी? ना, उस दिन तो तू बड़ी तावली तावली बात मारै थी, बता देंगे, बता देंगे, बता दी इब। वो भी जल्दबाजी का मामला है, ना लाग्या होगा टाइम। मैं के उनका टाइम खराब करूं था कि मैं किमे काम में करूं? हाँ, मरोड़ देख उनकी, जिक्र भी ना करते। कर देंगे जी, आप सब्र तो करो। अरे तो कद कर देंगे? गांव में बारात आने की जिद, ये मेरा कुटुम कबीला भी इकट्ठा होगा, कुणबा भी इकट्ठा होगा, रिश्तेदार भी आओगे, के जवाब दूंगा? अरे मेरी छोरी का ब्याह सै, मन्नै बेरा ना के के सपने सजा राखे थे। सालू बेटी का कन्यादान करूंगा, उसके ब्याह में यो रचूंगा, यो ल्याऊंगा, यो दूंगा। और आज घर नै बैठ्या हूँ, सै किमे जवाब म्हारे पे? गाम जवाब मांगेगा, किस मुंह तै उनतै जवाब दूंगा मैं? सै कोई? न्यू कह है, बता देंगे। कद बता देंगे फिर वो? विदा होया पाछे। इब भी मन्नै ही समझाण लाग रही सै तू। ये भाईचारा देख ले, यो भाई सै, यो रह गया समाज। शालू। हाँ माँ। सामान की लिस्ट बणा ली बेटी, तेरा बाबू न्यू कह था एक दो दिन में बाजार में चल लांगे। ठीक सै माँ, बणा लूंगी। जो जो सामान मंगवाणा है ना घर का, तो अपणी पसंद का ही मंगवा लिए। ओहो माँ, मेरी पसंद के हो थी, बाबू अर भाई अपणा आप ले आओगे। देख लिए, उलाहणा नहीं उठांगे। अच्छा ठीक सै। माँ, एक बात पूछूं? हाँ। ब्याह में मेरे ताऊ ताई आओगे? बेरा ना बेबे, आओगे के ना। तमने कही भी कोन्या के माँ? ए कही थी मन्नै तेरे बाबू तै। फिर के बोले माँ? न्यू बोले, माणस धोरै पैसे होणे जरूरी है, सब किमे हो ज्या सै। माँ, मेरी तो या इच्छा है अक मेरे ब्याह में मेरा ताऊ शामिल हो। बेटी, मैं एक बार बात फेर करूंगी तेरे बाबू तै। के बात थी अर कित जाके नै खत्म कर दी। अरे सुणै है के? शालू ए, ए शालू। हाँ, तेरे बाबू ताईं पाणी ल्याई बेटी? तू भी उरै नै आ एक बै। हाँ जी। ले, यो बैग धर दे, इसमें 2 लाख रुपये हैं। 2 लाख रुपये? कित तै आए? बताए नहीं थे के तेरे ताईं, वो प्लाट का सौदा करवाया है, उस्से के आए हैं। अच्छा, बिज्जी आला प्लाट का? हाँ, उस्से का। पर जेठ तो नाटै था ना उसका सौदा करण तै। उसनै घणा बेरा है, हम दो पैसे कमावांगे ना। हाँ भाई, तन्नै उस प्लाट का सौदा करवा दिया के? हाँ, करवा दिया, क्या हो गया? उसका भाई कहवै था, न्यू बोल्या गलत करया है ना। क्यों, गलत के करया है? अगले नै बेच्या है, मन्नै बिकवाया है, मेरे धोरै पार्टी थी। फिर वो बनवारी तो न्यू कह था, अक म्हारी या खानदानी जमीन है और किसे नै मैं लेणे ना दूं। ना लेण दे तो खुद ले लेता, अगले नै तो देणी थी धरती। वो तो न्यू कह था, अक मैं 10 लाख दूं था, फिर कृष्ण नै 12 में सौदा करा दिया। अरे तो इसमें फायदे का ही सौदा है, इसमें बिज्जे का भी फायदा और म्हारा भी फायदा। भाई, तन्नै मैं नाट्या था, अक तू इस सौदे के बीच में मन्या पड़िए, उन दोनों भाइयां का काम था, तू क्यों बीच में अड़ै था भाई इनके? अच्छा, उन दोनों भाइयां के चक्कर में मैं अपणे हाथ आई लक्ष्मी नै छोड़ दूं? भाई, तू मन्नै एक चीज बता, यो रुपया तो और किते तै भी कमाया जा, उन दोनों भाइयां में दरार आएगी, उसका के रहे? घणा ज्ञान ना देवै मन्नै, पैसा न्यू ना कमाया जाता, हांगा लागै सै। इसा तू कमा के दिखा दे ना। पूरे 2 लाख रुपये इसमें, और वे भी एक डील के, तेरे तै एक साल में भी ना कमाए जाएं इतने। भाई, एक बात बताऊं, पैसा माई बाप को ना होंदा, रिश्ते नाते भी देखे जा हैं, आदमी का हिसाब किताब भी देख्या जा है। सारी हाण पैसे पैसे गैल में न पड़े रहा करो। अच्छा, इब तू सिखावैगा मन्नै अक रिश्ते के हो हैं? जब मैं ना कमाऊं ना, तू अर तेरे बाळक भूखे मर ज्या। कुण पाळ रह्या है तेरे कुणबे नै? मैं। अर मैं पाळ रह्या हूँ ना, तो कमाऊं हूँ जब पाळ रह्या हूँ, न्यू ना पाळ रहे। तो भाई ठाली में भी कोन्या बैठ्या, ऊँ टूक ना खांदे। 24 घंटे खेत में बावळे कुत्ते की ढाळ लाग्या रहूं हूँ, जी दाणे दिखे घर नै। ओहो, के करण लाग रहे हो जी? दूसरे का झगड़ा अपणे घर में क्यों बाड़ण लाग रहे हो? शांत हो जाओ। तो बोड़िया, मैं के कहूँ हूँ, इसे के बेरा ना किस चीज की मरोड़ हो रही है, क्या घमंड पाल रहा है यो? हो रह्या सै घमंड, कमाऊं हूँ जब हो रह्या है, तू कर ले ना घमंड, सै के मैं हाथ पल्ले? तो मेरी सुण भाई, किसे का आगे हाथ भी ना फैलांदा, अक मन्नै टूक दे दो, इज्जत की रोटी खाऊं, गाम में कोई आंगली करणिया कोन्या मेरे कान्या। अच्छा रे, तू तो बड़ा एहसान फरामोश, सब किमे लूट के खा गया अर मरोड़ की मरोड़। किसी बात करो हो जी, आपका भाई सै, आप ही नहीं देखो तो और कौन देखेगा? पर यो उस बात नै भी तो ना मानता, अर हाथ फैलावण की बात करे है। जब मैं ना कमाऊं ना, तो दुनिया आगै हाथ फैलांदा हांडेगा। इसा किमे ना है। जै इसा कुछ ना है ना, तो करके देख अपने दम पे काम। पाल कुणबे नै, दो दिन में आंख बाहर आ जाएंगी। भाई, इसा किमे ना सै जो तू दिमाग में सोच रह्या सै। इसा ना है ना, तो करके दिखा। किमे ना इन बातां में, रहण दे। अरे तू करके दिखा ना। तो बता ना के करना सै? एक काम कर, न्यारा हो ले, फिर आप बेरा पाट जा तन्नै नून तेल का बा। किसी बात करो जी? तू चुप रह, सही बात करूँ हूँ। फ्री का पड़्या पड़्या खाया है इसने। इब तन्नै करके ही दिखाऊंगा। इब ताईं तो तन्नै देखी ना थी कि नर्सिंग चीज के सै। इब बताऊंगा तन्नै कि न्यू करया करै काम। अरे वो चौड़े में दिखेगा, बातां तै कोनी हो, जोर पड़े है, कमाणा पड़े है। अरे यो ऊपर नै थूक्या होड़ा ना, खुद के मुंह पै आके पड़े सै। जाणू सूं सारी। चल स्याणी, आ जा उरै, के खड़ी देखे? घणा जोर ना लावे। कुड़त्या में तै लिकड़न नै हो रह्या, जी का भोरा कोनी रह रह्या। के करण लाग रहे हो जी? किमे तो सोचो, थारे भाई के बारे में, बालकां के बारे में। तेरा घणा दर्द हो रह्या है ना, तो तू भी जा बेच सकता है। मेरा माथा ना खावे, मेरे बहुत आवे सै। बेटी, छोटी मोटी बात तो हर घर में होंदी रहवे, सारी उम्र की बैर ना खटाया कर। अर मैं करूंगी इस बारे में बात। राम राम बाबू। राम राम भाई। अर मनोज, तू चाणचक दन न्यू क्यूकर? बाबू, पेपर हो लिए थे, तो छुट्टी पड़ी थी, मैं चलो गांव में घूम आवां। अच्छा काम करया भाई, आ गया। आ गया बेटा तू? माँ, नमस्ते। अरे माँ, मन्नै बताई तो थी आप तै, मैं आऊंगा। पेपर पापर हो लिए थे, फोन पर बात तो करी थी। भाई, मेरे तो याद ही ना रही। अच्छा रे, दोनों माँ बेटियां ने स्कीम मिला राखी थी और मेरे तै बताई भी कोन्या है। बहुत स्याणे भाई। के स्कीम होती जी इसके आने की? ना, ना, आने की तो किमे बात ए ना हुई थी। वो, ये तो आपे आ गया। वो के कह्या करें रे? सरप्राइज माँ, सरप्राइज। हाँ, वो है। पूछ लो चाहे इसते। मेरे तै न्यूए कहा था कि मैं कोचिंग कूचिंग लेऊंगा, है ना रे? हाँ माँ, कोचिंग तो लेणी थी, फिर मन्नै सालू बेबे का ब्याह का बेरा लाग गया। फिर मैंने सोचा कि पहले सालू बेबे का ब्याह निपटा ल्यूं, कोचिंग तो बाद में ले ल्यूंगा। अरे, तेरे तै किसने बताई सालू का ब्याह है? वो टीनू नहीं सै बाबू अपने गांव का, वो जिक्र कर रहा था। उस रिंगटे नै तेरे आगे जिक्र कर दिया और तू मुंह उठा के आ गया उरे, किसे न्योंदा दिया था भाई तेरा? न्योता? ओहो, आप भी क्यों बालक पे गुस्सा हो रहे हो? हाँ, थमने सब क्याहें में मेरा ए छो दिखे सै बस, और किसे का किमे कोनी दिखता। माँ, के हो गया बाबू के? कुछ ना बेटा। फिर या ब्याह वाली खबर तो झूठी ना होगी ना? खबर तो सही है बेटा, ब्याह है शालू का 5 तारीख का। फिर बाबू क्यों छो में आ रह्या है? भाई, तेरे काका ने ब्याह मांडण की बात तेरे बाबू तै बताई कोन्या। अच्छा, इसका मतलब दोनों की बोलचाल इब सही ना हुई है। तू फिक्र ना करे, सब कुछ ठीक हो जाएगा। मैं तेरे ताईं किमे खाण का ले आऊं। के खाओगा? चूरमा बना दूं? बना दे। चल बे। हाँ माँ। चल मेरे गेल, सुनीता कै चालां। के हो गया माँ? ओ बता के, तेरे सूट का नाप दिवाणा सै, दिन ए कै रहगे। अच्छा, ठीक सै फिर, चल। ए, राम राम जीजी। राम राम बेबे। ताई राम राम। खुश रह बेटी। ताई, खुश तो जब होऊंगी ना, जब ताम मेरे ब्याह में आओगी। कित जाओ थी माँ बेटी? ए, सुनीता धोरै जावां सां, उस गोपाल की बहू धोरै। अच्छा, सूट साट सिमणे दे के आओगे के? हाय बेबे, दो सूट तो गेर रखे सै, आज छोरी जाके नेप दिया होगी, अर किमे ल्याणी सै और ल्यावां बाजार तै। बढ़िया है जीजी, 70 काम हो जाए छोरी के ब्याह में घर में तो। ताई, आप भी चालो ना बाजार में। ना बेटी, मैं क्यूकर जा सकूं थारी गेल? के बात बेबे, जेठ जी नाटैं सैं? बेबे, वो तो घणा छो में आ रह्या है। नू बोल्या, अक छोटा भाई एक बार टोकण जोगा भी ना होया। बेबे, मन्नै भी दो तीन बार कह ली इसके बाबू तै, फिर बेरा ना वो के सोच रह्या सै। जीजी, इन दोनों भाइयां की कहा सुणी में इन बालकां का के कसूर है? इनकी क्यों आत्मा मोसण लाग रहे हैं? बेबे, ठीक कहवै सै, शालू का तो जमा जी बळ रह्या सै, फिर मेरे तो किमे समझ में ना आ रही। आए, तू मेरे देवर तै करके देख ले ना बात, किमे राह घल जा तू। बेबे, के बात करके देख ल्यूं, किमे तो टेम ए ना लाग रहा। अर तन्ने बेरा ए सै उसमें गुस्सा कितणा सै, सीधा में पड़ा सै। जीजी, शालू का कन्यादान हो और हम नहीं होवां, या तो कितनी बड़ी बेइज्जती की बात हो जाएगी। जीजी, कर रही हूँ कोशिश। कोई ना बेबे, किमे मेरे लायक काम हो नै तो मन्ने बता दिए। है ना ताई, आपके लायक है। बता। तड़के मन्ने शॉपिंग है ना, आप ए करवा के ले आओगे। शालू, तू किसी बात कहण लाग रही है? तन्ने बेरा तो है, यो नहीं हो सकता। मन्ने ना बेरा ताई, मैंने जो कहना था कह दिया। मैं तड़के थारी बाट देखूंगी, 9 वाली बस में चालना है, आ जाइए। राज, अरे मनोज, कद आ गया? मैं तो आज ही आया था भाई। और पेपर? पेपर तो निबट गए भाई। वो शालू बेबे का ब्याह है, अर तन्ने मेरे तै बताया भी कोनी। अरे के बताणा था, अपणा आण जाण तो सै ना। भाई, बाबू और काका की तो बिगड़ रही है, अपणी थोड़ी। भाई, उन तै ऊपर हो के हम के कर सकां? भाई, करणा तो के कर सकां हाँ, बाकी कोई काम हो ना तो मेरे तै बता दिए, मैं गैल ला के करवा दूंगा। भाई, ताऊ तै बूझ ली के? भाई, पहले बात कर ले, घणा बड्डा ना बणे। माँ, कित रहगी ताई? इब लग क्यों ना आई है? बेटी, नहाण दे तेरे ताऊ। मन्ने ना बेरा माँ, जब ताई ना आई ने, मैं ना जा बाजार में, मैं उल्टी घरां चली जाऊंगी। पागल सै के, आण दे तेरा ताऊ, बेकार की बात करण लाग रही, बस और काढ दी। माँ, तुम समझते क्यों ना मेरी बात ने? बेटी, समझ तो तू ना रही, लुगाई जात की जिंदगी इसी हो है, सारी उम्र उन्हें ने समझणा पड़े सै। चाल शालू, आ गई मैं। ताई, तू आ तो गई, पर तू मन्ने नू बता, घूंघट क्यों कर रही है? ए, नू तेरा ताऊ आण दे था के मन्ने? डरती लुकती छुपती आई हूँ। कोई बात कोना ताई, मन्ने तो बस तू चाहिए, फिर चाहे तो घूंघट में चाल और चाहे मुंह उघाड़। देख्या माँ, कहूँ थी मेरी ताई जरूर आओगी। एक तो बेटी है मेरी, जे उसे की पूरी नहीं करूंगी तो फिर के करूंगी? अरे मनोज, तेरी माँ ने बुला एक बार। माँ तो कोन्या बाबू। कित जा रही है? बाजार में गई है। के करण गई है? वो भाभी गेल्या गई है। कौन भाभी? वो जीत वाली बहू है ना, उस गेल्या जाने की कहवै थी। बिना बताए चली गई? वो नू कहवै थी बाबू, उसकी तबीयत खराब सै, तो उसने डॉक्टर के दिखा के ल्याऊं। अच्छा। बाबू, वो एक बात बूझूं? अरे मन्ने बेरा है, के पूछेगा? जा पाणी लिया गिलास। देखो बाबू, जब बेरा है तो बता दो ना, हम क्यों ना जा रहे ब्याह में? कोई बुलावैगा जिद्दे जावां, बिना बुलाए किसके बड़ जावां जाके? बाबू, मन्ने तो एक बात आप तै ही सीखी है कि भाई भाई ने न्यूते ना दिया करे, बिन बुलाए जाना पड़ा है। हाँ, भाई भाई ने माने जिद्दे जा, जी कोई मानता ए कोन्या, समझता ए कोन्या, भाई चीज के सै, किसके जाके बड़ जा रहा है? बाबू, मन्ने तो इतना बेरा है, चाचा आपका सगा भाई है और सालू मेरी बाहण है। मान लूं तेरी बात, सगे भाई सै, फिर उसने सगे भाई आले लक्षण तो ना कर रखे। बाबू, वे छोटे सैं आप तै, वे ना बोलते तो आप बोल लो, इसमें कुछ घटा तो कोनी आपका। अच्छा, मैं बोल लूं और बिना आए बुलाए उनके ब्याह में चले जाता है? हाँ, क्या हो गया फिर? के बिगड़ जाएगा इसमें आपका और के घट जाएगा? इज्जत है, और मैं बिना बुलाया चले जाऊं? और मन्ने एक बात बता, वो घर तै मेरी बेइज्जती करके ताड़ देगा, के इज्जत रह जाएगी मेरी समाज में? बाबू, जब ब्याह होगा, रिश्तेदार जुड़ेंगे, जब वे आप तै बूझेंगे, जब आपकी इज्जत ना घटेगी? तू मेरा दिमाग खराब मत करे, अपना काम कर ले जाके, और जे किमे काम ना सै, अपना झोला झंडी ठा और हॉस्टल में चल जा। बण्या उरे पंचायती का साला, खड़े ले। हल्का रिंगता सै, हक सरकना आंदा कोन्या, मेरे तै ज्ञान सिखाओ सै, के करना सै, के ना करना मन्ने। इब तो राजी है ना, तेरी सारी खरीदारी करवा दी। हाँ, जमा राजी। ठीक सै जीजी, थम सीधी सीधी जाओ अर मैं कच्ची राही में तै आऊंगी। खामखां के ताऊ नै देख लिया ना तो जी नै कलेश कर देगा। ठीक है बेबे। ठीक सै लाडो। ताई, मैं न्यू पूछूं थी, ब्याह में तो आओगी ना? तेरे बाबू नै समझा लिए, आ जाऊंगी। बाबू नै तो माँ समझा देगी। ठीक सै, थम पहुंचो। माँ। हाँ। तन्नै बाबू तै करी के बात? बेटी, मौका ही ना लाग्या। माँ, दिन ए कितने रह गए ब्याह के? एक दो दिन में रिश्तेदार आणे शुरू हो जांगे, कर ल्यो ना बात। ए, मैं न्यू सोचूं सूं, तेरे बाबू का किमे शांत स्वभाव हो जा, जिद्दे बात करूं। माँ, बाबू का स्वभाव का तो आपनै बेरा ए सै, बात तो करणी ही पड़ेगी। अक मैं करूं? ना ना, मैं ही करूं सूं। भाई, कार्ड हो गए ना सबके? बाबू, लगभग निपट गए। भाई, मैं न्यू कहूँ हूँ, थोड़े दिन बच रहे हैं, जिनके ना भेजे हैं उनके फोन ते भेज दे, मैं बात कर ल्यूँगा। और भी तो घणे काम करने हैं। तो के करूँ बाबू, एकला लाग रहा हूँ। अरे, तन्नै एकले नै करणा है, और तेरी मदद खातर किसनै लेके आऊँ? क्यों, इसका भाई कोनी, अक ताऊ कोनी, अक परिवार ना सै? के मतलब है? मतलब यो सै, जेठ नरसिंह नै बुला लेते अर गेल्लै वो मनोज, दोनों जणा काम में हाथ बंटवा देते, एकला का जोर भी ना पड़ता। तू घणी बकवास तो करै ना, जाके अपणा काम कर ले। मान क्यों ना जाते जी, शालू भी न्यू कहवै है अक मेरे ताऊ ताई नै बुला ल्यो। शालू तो कुछ ना कहती, तू ही बात बणा रही है। मैं बात ना बणाऊं, बुलाऊं शालू नै? ना, कोई जरूरत ना है, जब मैं नाट गया तो नाट गया। अरे, इस बात का कोई जिक्र नहीं होणा चाहिए, समझ गई? माँ, क्यों बिना बात की बातां लेके बैठ्या करै तू? ले दिया छो में। ना मान्या तेरा बाबू, मन्नै तो घणी ही कोशिश करी। माँ, मेरा दिल कहवै है अक मेरा परिवार जरूर आवैगा, अर सारे मिलजुल के कन्यादान करेंगे मेरा। बेटी, हम भी तो न्यूए चाहवां सां। पक्का तेरे बाबू के किसे नै कान भर राखे सैं, ना इतनी जिद तो कदे भी ना करया करता। हाँ जी चौधरी साहब, सारी तैयारी होगी सै ब्याह की। बस आप आओ अर बरात में से 100 तै ऊपर आदमी ले आइयो, म्हारै कोई दिक्कत ना है। ना ना चौधरी साहब, जो कह दी वा पत्थर की लकीर है। 80-85 कही थी, 90 भी कोनी हो मैं। मर्जी है जी आपकी। अच्छा चौधरी साहब, एक जरूरी बात करनी थी मन्नै आप तै। जरूरी बात? बताओ जी, क्या हो गया? आपनै माननी पड़ेगी। जी, थोड़ी ही मजबूरी समझो, बस 2-3 दिन तो रह रहे हैं। कोई इसी बात ना करियो जो म्हारा हाथ में ना हो। हाथ में तो आपका ही सै। बताओ जी फिर। आपका कोई बड़ा भाई भी तो है ना? बड़ा भाई? हाँ सै जी, बताओ क्या हो गया? वो दिख्या कोनी मन्नै, वो ब्याह में तो शामिल हो रहा है ना? ब्याह में? ना जी, मुश्किल बात सै। क्यों? एक ए तो भाई सै आपका, अर वो ब्याह में शामिल कोनी। चौधरी साहब, इब आप तै के लकोणा? या के बात हुई? असल में लड़ झगड़ के जा रहे हैं मेरे तै, अर मरोड़ पूरी है उनमें। देखो चौधरी साहब, हम हां खानदानी आदमी, अर खानदान देख के मन्नै रिश्ता जोड़या था। तो या बात के बताण की है जी? इब म्हारे परिवार नै न्यू बेरा लाग्गै के भाई भाई एक के नहीं, तो न्यू के अच्छा लागेगा? जब ना बताऊंगा तो उड़ै जाके बेरा लागेगा। तो मैं तो न्यू ए चाहूँ जी, आप उसनै बुला ल्यो। पर चौधरी साहब। बस जी, मेरी तो एक ए शर्त थी, अर आपनै पता भी है कि मैं जबान का कितना पक्का हूँ। अच्छा जी, राम राम। राज, अरे बाहर नै आ एक बार। हाँ बाबू। जा, तेरे ताऊ ताई नै बुला के ल्या। क्यों बाबू? अरे तेरे ताई कही सै उतना कर ले, जा बुला के ल्या। जाओ। क्या हो गया? चौधरी का फोन आया था। तो फिर? न्यू कहो था अपने भाई ने ब्याह में शामिल कर ले, ना तो फिर। ना तो? ना तो के सै उनका हाथ में, रिश्ता ही तोड़ेंगे। न्यू क्यूकर? छोरी आले हैं, इतनी सुननी पड़ेगी। तेरी नहीं रही। ना, मेरा भी। मैंने कहूँ थी, ब्याह के चार पाँच दिन रह गए। थारा दोनों भाइयां का फैसला ना होया इब तक। तो फिर मन्ने करना था के फैसला? बाबू, बड़े तो आप ही सो ना, आपने करना पड़ेगा फैसला तो। भाई, बार बार एक ए बात का कहण का किमे फायदा कोन्या। क्यों मेरे भी दिमाग में भड़कण लाग रहे सो? तो बाबू फिर। राज, तू, के बात होगी? तेरा ना बाबू बुलावै था आपने। चलो जी, लग गया, बुलावा आ गया। के बात होगी इसी? बात का तो बेरा कोन्या ताऊ, पर बाबू न्यू बोल्या, तेरे ताऊ ने जल्दी बुला के ल्या। चलो जी, मन्ने लगा बुलावा आ गया। चलो, चल। देख ले मरोड़, उसके पां लांडे होते आप आ जाए तो, ये भी छोरा ए भेज्या सै। कोई ना बाबू, या बात चाचा गैल कर लियो चाल के। चलो ये। चल भाई। बाबू, आ गया ताऊ। आ गया। काम बता, के बात सै? बात के थी, संभाल ले ब्याह ने। ब्याह ने संभाल ले, के हो गया? अरे वा रिश्तेदारां ने आंट लगाई दी, ना तो। ना तो ना बुलावां। देख लिया, यो अपन भाई की मारी कोन्या बुलाता, यो तो रिश्तेदारां की इज्जत बचाण की मारी, खुद की इज्जत बचाण की मारी। अगर रिश्तेदार तने गाल बकेंगे सर के, जिब बुलाया हूँ इसने मैं। जेठ जी, किसी बात करो हो? कह तो दी थारे भाई ने, संभाल ल्यो काम। तन तो देख लिया होगा बोड़िया, और देख के लिया होगा, तन तो सारी बातां का बेरा सै। और आज आंट लागी तो भाई याद आ गया, ना पड़ो कुएं में। और किसी की शर्त पूरी करण खातर नरसिंह अपनी बेइज्जती ना करावे। चल गए ने। ताऊ, किसी की कोई शर्त ना थी। हाँ, मन्ने फोन करा था अमित धोरे, बाबू ते या बात कहण खातर। तम भाई भाई तो माने ना, तमने मेरी माँ दिखी ने, तमने हम दिखे ने, अपनी अलग ही मरोड़ में सड़ो थे। तने के जरूरत थी यो काम करण की? बाबू, तमने जरूरत कोना थी, मन्ने थी जरूरत। मन्ने मेरे ब्याह में मेरा भाई, मेरे ताऊ ताई, अपना परिवार, अपने कन्यादान में सब किम चाहिए था मन्ने, जो तमने ना दिखे था। लाडो, ये तेरी इच्छा हम पूरी करांगे। रो मत। लाडो, जो काम तन्ने करया है ना, यो करना चाहिए था हमने। फिर हम अपनी मरोड़ में, अपनी ऐंठ में इतने आंधे हो गए थे, अक हम नू भूल गए थे, अक म्हारे बालक भी सैं, उनकी कोई खुशी है, उनकी भी किमे इच्छा होगी। और भाई, तेरा बड्डा भाई सूं, मेरे पे गलती होई सै, उन्हें माफ कर दिए। किसी बात करे है भाई, गलती तेरे ते नहीं, गलती मेरे ते हो रही है। मैं अपने पैसे की मरोड़ में हांडे गया, उसका तो माफ कर दिए भाई। क्यों? यो मेरी बेटी का ब्याह है और दोनों भाई मिलकर कन्यादान करांगे। खुश चला दो। चलो, इब अपना काम संभालांगे। वो बाबू, देख लेनी है। हाँ, चल, ले आओ। मैं ले आऊंगा ठुआ का, जा। ना भाई, ना के बालक ले आओ। ये भाई काम कर ले जो इब हमने। आप बैठे थे, इतना है। बैठो भाई, के हो जाएगा सारा काम, बस आप देखते रहो। आज बैठ जाओ। ले, चाय बनाइए। हाँ, चाय बना ले, सुथरी सी अदरक गेर के।